आई कोनी घर तै। न्यू बेरा था, इन डांगरां नै खोल लूंगा, अर मैं चल्या जाण पाछे गोबर के तासले उस तै अपणे आप तै नहीं उठेंगे। देख, क्यूकर जचा बैठ्या सै। तेरी माँ का लोग आवैगा ये गोबर नै ठाणे। हैं? तेरी सासू ना आई? उन्नै टाइम लागेगा इबे, अर उनके नखरे तो पूरे होते कोन्या, पोछा मारण लाग रही सै इबे पटेवणी। आए बेटी, फिर नखरे के करे थी, काम में लाग रही है। ये मैं भी न्यू बाट में बैठा था, मखा तेरी माँ जांदी ना, यो गोबर घाल घाल ठवा देंदा। ओहो, तेरे हाथां का ना छिपै यो, ठा ठा के ना अर गेर ले साइड साइड, वार मत करे। हाय, मैं गोबर गेरूंगा? ये वा गेरण लाग रही तेरी सासू। फेर तू घिस जाएगा के गोबर गेर लेगा तब? ए, घिसता तो कोन्या, ये सारे काम और करण लाग रहे, जिद के घिसां हां भाई। हाँ, बस तो फिर, ठा ले वो तसले नै, और साइड साइड गोबर गेर ले सारा। तेरी सासू कित रहगी, कितनी देर में होगी? वा पोछा मारण लाग रही सै, पोछा मार के आवेगी, आंदी होगी, तू इतणे गेर ले, वार करण लाग रहा। ये मैं तो इन डांगरां नै खोल ले जाऊंगा, ये भी बेचारे भूखे हैं, देख क्यूकर राम्भण लाग रहे हैं। तू ही गोबर नै ठा दे पहले, दिमाग मत खराब करे मेरा, और बात मान लिया करो साइड साइड। हाँ बेटी, कर लेंगे फिर, तेरी सासू गेरै गोबर चाहे मैं गेरूं, तन्नै तो गेरणा नहीं, अर ना तन्नै हम कहंदे, फिर तू क्यों दुख मान रही है? बुड्ढे, गोबर तो तू ही गेरेगा, और कोई ना गेरै आड़ै। हाय, काम तो सारा करूं बेटी, देख गाम में भी कह हैं, अक लखी डांगर ढोर का सारा करै बहू, इतना काम करवा है, गोबर आली तो बेटी राख ले, कम तै कम थारी भी इज्जत रह जाएगी और मेरी भी। मन्नै कोई आंट कोन्या, बस थारी इज्जत खातर थोड़ा गलत हो जाएगा बेटी। इज्जत इज्जत हो रही है, सारे गाम नै बेरा है, थम किसे सो। चले, हराम के खाणिया। आई, क्यों धक्के क्यों मारै है फिर? ठा इस तसले नै, और साइड साइड गोबर घाल लो। बहुत देर होगी है बर्दाश्त करती नै। आ तो होया करे कोई। ले भाई, आए, यो तसला भी फुट्या पड़ा, कितनी बै कह लिया इस तै, यो तसला नया ल्या दो भाई। रोज रोज कित तै ल्यावां, रूखां के लागे सैं के नोट, अक तोड़ लिए और बरत लिए। ये तो फिर न्यू भी देख ले, इसमें का लिकड़न लाग रहा, रेत माटी गोबर कूड़ा घाला है वो। इसमें थोड़ा अड़ंगा गेर के ना, और जब गोबर घाल ले, कितना छिपै तेरे सिर पे, जाके डूब लिए, पाणी भतेरा सै, पाणी की कमी कोना म्हारे घर में। ए, ठीक सै भाई, ज्यूकर तम कहोगे, न्यू थारी हाजरी पुगाणी पड़ेगी भाई। अर देख, कोई सी म्हैस नै नुहा राखी, कितनी सड़न लाग रही है ये, तेरे में अक्कल नाम की चीज कोन्या। ए बेटी, इब जोहड़ में ले जाऊंगा। देख, ये गोबर में भरी पड़ी है, थणां पे भी नरा गोबर लाग रहा है बेचारियां के, पर क्या करें? ये जोहड़ में, बेजबान सै, तेरे तै कम थोड़ी ना ये। जोहड़ में जाएंगे ना, जब सारा धुल जाएगा, नहा आऊंगी उड़ै। साइड साइड ठा ले गोबर नै। और देख, ये कितनी म्हैस बांध राखी, थारे नखरे झाड़न खातर बांध राखी सै ये, समझ गया? हम क्यां के नखरे करां? अरे मजदूर टाइम तै काम करया करे, रोटी खाओ सो तम। आए, तेरे बाबू पै गोबर घुलवाया, मैं नहीं गई थी बेटी। तेरे तो नखरे पूरे ना होते ना बुड्ढी, डटती ए कोन्या तू। ए, डटण नै गेले गेला आऊं थी, घर का भी तो करूं थी, मखा डट जा मैं चालूं, इतनी हाण में यो लिकड़ आया। फिर क्यों लिकड़ के आया? अगले नै कहे, मन्नै टाइम पे काम चाहिए, रोटी खाओ सो, फ्री में ना करते। कोई ना। टाइम रह रहा था, इबे तो इब गेर द्यांगे। हाँ, हाथ धो लो। हाँ? गैल गैल कर ले नै। अड़ै क्यों सै? ए, म्हैसां नै जोहड़ पर ले जाएगा, नुहा ल्यावैगा, यो काम तो मैं करूंगी। कोई ना। ठीक सै, जाओ, जल्दी जल्दी काम करो। साइड साइड। ले, मैं ठवा दूंगा, पाछै ले जाऊंगा भैंसां नै जोहड़। और वा सांझ नै दूध लेण आवै ना, वो फ्री में लेके जा, रुपये नहीं दे के जाती, उन्नै टाल मार दिया दूध देण की। ए बेटी, तन्नै ही कही थी, हाँ, अक इतना घाल दिया करो, हम के म्हारी मर्जी तै घालां भाई। तो इब टाल मार दियो। हम तो टाल कर देंगे बेटी। हाँ, कर लो सड़ सड़ काम। ठीक सै भाई। टाइम पास मत करियो, कदे लाग जाओ अड़ै बत्ता में। क्यां नै टाइम पास करां थे बेटी, घाल ले स्याणी। अर ताम भी थोड़ी सी हाण बाट देख लेंदे, मैं आ ए नहीं गई थी, माणस गोबर घाल्या करैं के? मैं तो स्याणी तेरी बाट ए देखूं था, फिर या बहू आगी ना, इसनै सांस तो कोनी लिया, न्यू बोली ले ले, गोबर घालेगा तो तू घालेगा, घालणा पड़या, रोटी जो खाणी है। इब तू घाल ले गोबर, हैं, अर ले मैं तन्नै ठवा दूंगा, ना पाछै तेरे तै एकली तै तसला कोनी उठेगा। हाँ, ये सारा ठुआ के ना, अर जोहड़ में गेर ल्याइए ना। जोहड़ में के चराऊंगी इतने? जोहड़ में गेर लिए, पाणी प्या के फेर ले जाइए, नहीं फेर ये डटें कोनी, इतने दुखी करेंगी सारा दिन। कल जवार एक रोटी कम आई थी, ना छकी है, कै खोला है, आधे किले में जवार बो राखी है, न्यू कही थी भाई, दोनों किले में जवार बो दे, इतने डांगर राखे था। फिर अपनी इतनी कड़ै चालै है, अपनी क्यों मानेंगे, आपके मर्जी करेंगे तो थोड़ी सी भी बोण तै नाटै थी या तो। और रोज आधा कनाल कटा है, हैं? जिस जाके इनका पेट भरा है। फिर मैं न्यू कहूँ थी, आए तानिया, ये बिना दूध आली तो बेच दे, इनका तो न्यू ए गोबर गेरना है। न्यू कह है और भी ल्या के बांधूंगी, थारा के ले, बनेगा? वो काटड़ा कोन डटता है, उसनै कोन बेच दे, के झोटा बनाओगे? के करां स्याणा? के करा जा है? अपन तो न्यू कह, नर भाग जाम भी जा, आ भी जा, अपणा तो जाम भी गया और आ भी गई। दोनों काम हो गए। निरभाग जाम्या कोन्या था स्याणा, कर दिया इसने आके ने। ठीक सै, गेर ले। हाँ। जब अपणा एक सिक्का खोटा हो रह्या सै, क्यों कान का कच्चा बणे? हाँ, तो सारा काम ना वार होगे। के बात है, तबीयत तो ठीक सै ना? काम पे कोनी जाणा, आड़े लोट गया? कोनी यार, तबीयत ठीक कोनी आज मेरी। के हो गया? सर ताता बळण लाग रह्या है, उल्टी लागण लाग रही, सारी रात होगी। फिर तन्ने बताई भी कोनी, मैं तो उठ के नुए काम लाग गई। मैं कहा के बताऊंगा, काम तन्ने भी घर का घणा हो जा है। काम तो हो गया, फिर थामने भी तो काम पर जाणा है, गोली गाली लेकर न चले जांदे। कोनी, मैं कह दूंगा, आज कोन जाया जा सैनी मेरे पे। काम तो करणा ही पड़ेगा। ये बूढ़ा चक्कर चाकर आगे तो फिर कौन लेके आवा मने? चल ठीक है, कोई ना, तू आराम कर ले आज। चाय बणा के ल्या दूं? ल्या, चाय बणा ही ल्या दे। कोनी, उल्टी पड़े मेरी आज। तो डॉक्टर के चला जा फिर, आड़े कौन सा आराम होगा? डॉक्टर के के चल्या जाऊं, डॉक्टर जांदी 500 रुपया का पत्ता मांगेगा, कड़ ते लेके देऊंगा? वो तो है, घर का ही गुजारा मुश्किल ही चल रहा है। हाँ, डॉक्टर तो कित ते देवांगे रुपये। और फिर भी कोई ना, चल एक बार तो चाय बणा दूं और फिर रोटी बणा के ना, खा के ना, दवाई ले लियो, आराम कर लियो आज, कल अरे, चले पत्ता आली गोली पड़ी है के खादी? हाँ, धरी, हाँ रे, पत्ते की तो एक के रह रही है, वा भी। एक के रह रही है? कोई ना, एक बार वा एक दे दिए, के बेरा उस तै आराम लाग जा। और नहीं फिर एक काम करणा पड़ेगा, गांव वाले सरकारी अस्पताल में जा आवांगे, उड़े 5 रुपये लागेंगे पर्ची के, और वे दवाई दे देंगे। मन्ने लागे उस दवाई तै आराम हो ही जाएगा, कोनी किते और डॉक्टर धोरै जाण की जरूरत फिर अपनी। ठीक सै, फिर रोटी खा के तो चालिए, नू तो दवाई भी कोन देवा ना टीका लगावा तेरे। यार, कित बीमारी में रोटी भावै थी कि मैं खाऊं हूँ, वो उल्टा और पड़ जाए है। या बात तो तू ठीक कह है। अरे यो भगवान बेरा नी म्हारे पाछे क्यों लाग रहा है, कुछ तो या गरीबी, अरे भी या बीमारी दे दे। स्याणी, भगवान पे भी क्यों दोष देण लाग रही है यार? ये बीमारी के बेरा किस में आ जा, इसमें भगवान के कर लेगा? कोई ना, तू टेंशन ना मानना, थोड़ी देर लेट जा, ले मैं चाय बणा दूं और रोटी बणा दूं, खा लिए जिसी भावै तन्ने, और फिर डॉक्टर के चालांगे। मेरी माने तो तू रोटी पाछे ही बणा लिए, शाम आली वा बासी कुसी रोटी पड़ी है ना, वो एक टूक ले दे मने, और चल डॉक्टर के ही चल पड़ां, गोली ले आवां पहली। ठीक सै, लेके आऊं, लोट जा इतना कदे चक्कर आ जावे। अरे फोना पे बतलाए जाइए, और तो किमे काम ना होगा तने, नू तो सै कोना, उनने फटकार। टुकड़ी तरियां। राजेश की दुकान पर धरे लाडू, उड़ै चली आइयो। राजेश की दुकान पर लाडू। खत्म हो मैं। राजेश की दुकान पर धरे लाडू, उड़ै चली आइयो। हाँ, ठीक सै। हम तो भाई कति पागल ही रह गए, है ना? इब तेरी बता। न्यू बता, तू उनने समझा नहीं सकता, ढंग से काम कर लिया करो। नोहरे में गई थी, देख ना डोले पे चढ़ के आराम तै बैठा सै सुथरी तरियां, जिकर बटेऊ आ रहा सै। मैं समझाण में तुम्हें कसर छोड़दा कोनी, फिर नकटे इतने हो रहे हैं, सुणाई ए कोनी करदे। एक कान में सुणा, दूसरा में काढ दे। बताइए, मेरी के गलती सै? क्यों ना गलती सै तेरी, बढ़िया तरियां लपेटे में ले बुड्ढा ने और बुड्ढी ने, क्यों ना आगा आगा होगा काम करेंगे। इब काम कर लगा काई सूं बढ़िया तरियां, न्यू ना तो थोड़ा फूट गया, माता तो तीसरे दिन फोड़े रहो, माँ के रुक्खा के रपिए लागे सै। कह था मेरे ते भी, तसला की, माता नाट गया, और थोड़ी आराम तै बोल ले, मने कुछ ऊंचा सुणे सै। सही करा तू नाट गया तो। और रही बात ऊंचा बोलण की, मैं ऊंचा बोल के राजी कोन्या, पर के करूं, धंता ने बुलवावे सै ऊंचा। अर ये तेरे रहे माँ बाप, मैं तो तंग आ ली इनते। फिर एक कड़ा आश्रम में छोड़ गया हूं इनने, भुगतने तो पड़ेंगे। मैं उन्नू कहूं, बढ़िया काम चल रहा सुथरा, भाज भाज काम करे सै, पर के करूं, कति रुआ दे सै मन्ने भी। पर नू सै, ये गोबर भी कोन ठा रखा था, जब कही सै ने, आज तो गोबर भी बूढ़े पे घलवाया सै मन्ने। महा था। बेहूदी लुगाई तो भी दोनों बड़ की बात करे है, किते ताण की कहूं हूं, दोनों का ठीक काम चल रहा है। तो एक बात बता, एक तरफा बात करया कर। तो इतनी मैं सा काम मैं एकली क्यों कर करूंगी? और ये बात करे तू तो। ये बुंडा कना ले गया, कौन ले गया, खोल के ने? कह कहता आई सूं, ले गया कि ना ले गया, वो उसकी मर्जी सै। सांझ ने रोटी तो उसने अड़े ठोकणी सै, और कौन दे के जाएगा? शर्म उतर रही है बुड्ढा की। 200 पै तूड़ी के चरा दिए, न्यू कोई डांगरां नै उड़ै हंडा ले हम खेतां में। डरिए गोर मोडोड घास हो रहे चमासा में। पेट भर के आवैं डांगर, सुथरा दूध देवैं। नीत तो कोना काम करण की, नीत भी होणी चाहिए काम करण की। पर ना, इननै तो ऊपर का चाहिए खाण नै, इननै मैं खुआऊंगी। सांझ नै आते फेर न्यू कहैगा, चूरमा चूर लिए भागवान, एक रोटी का चूरमा तो मैं चुरवाऊंगी आज। ध्यान ए कोन राखै। गेल सी वो खर की झोटी थी, उसका काटड़ू फुकवा दिया, बता, हैं? बाबू नै तो छाती भर दी जमा म्हारी। Our new भी कहवै था, अक वो मेरा पजामा पाट रह्या सै, मेरा कुर्ता पाट रह्या सै, रपिये दे दो। मखा कित तै आवां आड़ै रपिये रपिये। ओहो। मखा अपणे पहर ले, डांगरां करना, मखा तन्नै कौण सा बटेऊ बण कै कित जाणा सै। ख्याल तो अमिताभ बच्चन आले रखैगा, काम का टोला नहीं मारदा। ठीक। ये काम सै इनके। अर वा भी निरभाग सै कती तेरी माँ भी। ये पोचा मार के गई है, देख परे नै कूण में कितना कूड़ा पड़्या सै। आण दे इननै, मैं बताऊंगी ढंग से सफाई क्यूकर होया करै। धोरै खड़ी होई करवा लिया कर माड़ा मोटा काम। तू न्यू बता, धोरै कत्ती खड़ी रहूं? ये पोचा मारै सै, बीच में आड़ती भूंडी लागूं। अरे फिर मैं कहता हूँ, तू पोचा कै खड़ी हो जा, बता दिया कर, जोशी जोशी कूणां में रह जा रेत माटी। आण दे, इसी हिंदी में समझाऊंगी, आगे कोई सी कूण में मन्नै कूड़ा नहीं पावैगा। मन्नै बेरा नै क्यूकर बड़ में लेणे सैं ये, तेरे तो बस की सै कोन्या। तेरी तो असल में नींद ए पूरी ना होती नै। बात तो ठीक है मनीषा, लागै मेरे तो बस की तू भी ना रह रही, कड़िया जा लागै। मन्नै कदी आराम तै बोल ले, पहले मेरी तबीयत डाउन सै, हैं? मेरा बीपी हाई कर दें सैं ये, मैं भी ऊंचा बोल कै राजी कोन्या। फिर तू मेरा क्यों लो करण लाग रही सै? ठीक सै, न्यू बता। बख्श दे। वो रसोई में चाय बणी धरी थी, वो पी ली अक ना पी सै? मैं कित गड्डो पी। ल्या, मैं ल्याऊं सूं। तेरे बस की ना सै, रसोई में जाके एक कप चाय का ठा ल्यावै अपणा। इसे ते तेरे माँ बाप, इसा ए तू। रसोई में तो चीनी पत्ती भी धरी है, मार लियो फाका कि मैं लेके दे, तो आड़े बैठे दे दिया कर। मेरे कोन लेके खा जा अपणा आप तै। ल्याऊं सूं बटेऊ, चुप भी हो जा। छाती पर राखी है बुड्ढा बुड्ढी नै जमा। कड़ै गड्डे जा है बेरा नी। अरे, के हो गया हरीश? क्यां तै बोलता होया? बोलदा साचा हूँ, हैं? उस बूढ़ी डंगर तै न्यू कही थी, इन डांगरां नै हंडा ल्याइए। आधा दोफारा में दिया उल्टा, पेट भर लिया तो जुल्म हो जाए किमे डांगरां का। अरे फिर दोपहरा हो जाए, दोपहर नै तो बेटा सारे घर आवे हैं, सांझ कै फेर खोल लेगा। किते को नगर न किमे एसी लाग रही थारी खातर, ठीक है? ओहो। किते बाड़ तले बैठ जा, अपणे सीळी छां में हंडे जा डांगर। ओहो, अरे फिर के हो गया, आज ले आई, पाछे कह दूंगी बेटा, सांझ तेरे से तेरा खोज नहीं। अरे मैं तो तेरी ताई बतेरी नै सत्संग करा राख्या था, सामण उतरदे की पणवासी का, मैं ओड़े भीगी स्याते के। क्यों स्वादां में बोळे हो रहे हो? एक बिस्कुट का पैकेट में ला था सत्संग में, बोला सत्संग। अरे फिर के सत्संग होया यो? अरे सत्संग में भीग जाऊं। अरे भगवान का नाम लेणा भी कोई पाप सै के? भगवान का नाम लेणा गलत कोनी, ठीक है, लेकिन जो थम पांच दस जणी इकट्ठी होके ढोंग करो ना, काम तै बचदी, कामचोर, यो गलत सै। अंतरात्मा तै भी ले सकै आदमी घरां बैठे आराम का ना। अरे बेटा, फिर के जुल्म हो गया? देखिए, तेरे अर बहू का तो यो ए पाप रहे जाए, फलाणी जावे, ओड़े धिकड़ी जावे, फिर के हो गया बेटा? पाप भी म्हारा रहे है, हैं? पोछा झाड़ू करके गई थी करने। हाँ। सत्संग आले खाण नै दे दें के, हैं? भर देंगे थारी झोली नै। बेटा, सत्संग का टेम था, बुहारी पोछे तो मैं ईब कर लूंगी, यो तो सारा दिन घर का काम चलेगा। सत्संग का टेम कोन था, चुगली काटण का टेम था, चुगली काटण का। अरे बेटा, बहू तो कह दिया करे, तो मन्ने जाम रख्या रे बेटा, तू तो ना बोले रे, तेरे में हो के गया री सै? क्यों जामै थी मेरी घेटी में गूठा दे दे रोंदे। अरे। ठीक है। देख के बोलण लाग रहा, क्यों दे दूं घेटी में गूठा? ठीक बोलूं हूँ, जीणा हराम करवा रख्या है। बेटा, ईब कर लूं मैं सारे काम। थारी वजह तै उस लुगाई की सुणनी पड़ रही है मन्ने। वा तो आपे घणी बोले बेटा, मेरी वजह तै कोनी, बस उसका तो बेरा नी के एक हाथ की जबान लाग रही, सारा दिन बोले, सारा दिन काम करके बोलती कोनी वा। तेरे ही बतेरी लाग रही है जबान। चल, संगवा ले अपणा काम नै। अरे आऊं थी मैं तो, और देख बता, अरे गाल में क्यों कहण लाग रहा बेटा? देख तेरी ताई और सुणै, न्यू कह देंगे, हरीश देख आपकी माँ नै के के कहण लाग रहा। जिबे तो नहीं बेरा लाग, तन्ने आगे कोनी बुलाऊंगी। ऐतराज सै म्हारे घर में, हमने कोनी ये पाखंड अच्छे लागै। बेटा, पाखंड कोन कहा करे हैं सत्संग नै, हैं? अरे एक दिन बूढ़ा तो हमने भी होणा है, सत्संग तो हम कोन करया करोगे? फिर बूढ़े होगे थाम, आराम हो जावे, किसे बाहर ना जाके बैठा है किसे साल में। बेटा, ये दो जोड़े हाथ, हैं? आज पाछे कोन जाऊंगी। ताम नाराज हो ना तो मैं कोन जाऊं, मैं घर के काम कर लेंगे बेटा, घर में लड़ाई ना करो, ठीक सै? लड़ाई ना करो। हांडे जा सैं बिराण बारणा के धक्के खांदे, अपणा काम को संगवा जा नै। खोड़ाणा हो गया बाट देखती नै, इतनी मर्री नी बुढ़ी आके। मलंगणी नै कत्ती ध्यान नी सै। 40 रुपये किलो गंठे हो रहे सै, अर देख क्यूकर खराब करके बैठी सै। देख, सड़ांध मारै इनमें भूंडी। आगी? आए तान्या। अच्छा, हाँ बोल, तेरी सुणूंगी। सुणन में के कहूँ बेटी, सत्संग में जाई थी बतेरी कर, मैं तन्नै कहणा भूल गई। ओहो, सत्संगा में डोके लेती हांडै तू। न्यू बता, तन्नै घर का काम ना दिखता? ए बेटी, ओड़ै भगवान का नाम, ओड़ै डोके मिलै हैं? माड़े बोल तो सुथरे लिया करो। न्यू बता, तेरे तै न्यू कह राखी है, रसोई का ध्यान राख्या कर। फिर ये गंठे इतने खराब क्यों कर राखे तन्नै? ये बेरा नी परसों समारे थे, अर ये बेरा नी गले पड़े से ले राखी का तान्या तन्नै। अच्छा, गले पड़े 40 रुपये किलो आया सै, तन्नै बेरा भी सै 40 रुपये कितने आया करै? ओ तो बेरा, जब तू लेवै थी, मन्नै सुण्या था रेट बोल्या 40 रुपये किलो। फिर न्यू खराब करण खातर कोन्या ये। हाँ बेटी, कोई नी, आज समार दूंगी। री इतनी छो मारी, जणू तो पनीर खराब हो गया, गंठे तो हैं बेटी। फिर गंठे सैं तो, तू तो जमा ए कदर कोनी कर रही घर में चीज की। ये भी नै 40 रुपये किलो आवैं सै, समझ गई? अर आगे तै आगे तन्नै मिलै सै, जा मारे तू चीजां नै खराब करके गेरै है, पर न्यू होण नी दूंगी मैं, बहुत होगी सै। ए बेटी, इननै तो छोड़, पहली मैं दो रोटी घाल ल्यूं अर तेरे सुसरे की दे आऊं, भूखा जा रह्या खेत में। तड़के धड़ी पक्का गिटका जा रह्या सै वो, कितै ना वो एक दिन में मर गया। एकड़ै जद मैं बुहारी काढूं थी, एक रोटी गठिये गेल्या खा गया था सांझ आली। फिर तू इन्नै उआ ला रही सै। बकवास कर रही बेफालतू की। सांझ नै तो खा लेगा, एक दिन में मर रहा कोन्या वो। हाय बेटी, भूखन चक्कर आ जांगे, इतना लंगार संभालना, मोड़ना, चराणा स्यान बात कोनी बेटी। अच्छा, अर सांझ नै फिर उसनै चूरमा चूर के देण लाग रही, उसमें जान कोन्या। आए क्यों झूठे लम लावै, चूरमा कद खावै, वो सवेरे आली सांझ नै, सांझ आली सवेरे, बासी रोटी खा खा टेम। हाँ, तो बस तै, इब पो के धर दिए, अर सांझ नै खा लेगा, कितै ना जाण की जरूरत। मन्नै बेरा सै, तू गली आळियां नै न्यू दिखाणा चाहवै सै, अक तू तो बहुत घणा काम करै सै, अर तेरी बहू आराम फरमावै सै। ठीक है, पर इन गली आळियां नै न्यू ना बेरा, अक अपणी बहू नै कितनी दूर दुखी राखै सै या। ए बेटी, मैं को गली आळियां नै बताऊं नै, को बाहर आळियां नै बताऊं नै, मेरा काम गेला काम राखूं, कोई बोलै तो मैं बोल पड़ूं, नी मैं बोल्या ए कोनी करदी किसे। रहण दे, इतनी सूधी मतना बणै। वा परसों बतावै थी मन्नै एक गली की, इतनी सासू खड़ी होकर 1 घंटे की बतलाई सै। ये बेरा के चुगले फूके सै इतना बड़ा है। ए बेटी, लुगाइयां की बात ना सुण्या कर, लुगाई तो लड़ाई कराण की होवै। अच्छा। हैं? अर तू कम सै के? अर घंटा मन्नै कड़े टेम तो 1 मिनट भी कोनी खड़ी हूँ, चाहे कोई रुक्क के मारे जाओ, मैं तो मेरा काम सेती काम राख्या करूँ। न्यू करे, कितै जाण की जरूरत कोन्या, इननै साफ कर ले, अर जो गले गले सै उननै फेंक दे, अर काल पाछे मन्नै इनमें तै कोई सा गले और पड़ा नी चाहिए। कोई नी बेटी, ये तो मैं कर दूँ। हाँ, कर ले। तन्नै मैं खुआऊंगी आराम का। वो खेत में भूखा होगा, इस नाड़ै गंठे सुथरियां की पड़ रही। के जमाना आया। देख, मैं नाटूं थी ना, ना चाल्लां सरकारी में, गरीबां की कोई ना सुणदा। उड़ै डॉक्टर था भी, अर फिर भी नाटगे, अक डॉक्टर ना आया इब्बे। स्याणी ठीक कह है, मैं तो भगवान तै भी या अरदास करूँ हूँ, के तो किसी नै गरीब नी बणावै, अर अगर बणा भी दे तो कम तै कम उसनै किमे पीसा धेला तो देवै। कोई ना, तू टेंशन ना मानै। एक बार तो रोटी खा ले घर नै चाल के, अर फिर वो गाम आळा डॉक्टर नी है, जिसकै तेरै दवाई लागै सै, उस धोरै और चालांगे, उधार में ले आवांगे। पहलड़ी उधार घणी हो रही है, वो पहलड़ी मांगेगा, फिर कित तै देवांगे? कोई ना, इब दवाई तो ल्याणी पड़ेगी। अगर कई दिन बीमार रह गया तो फिर रोटी कित तै खावांगे आपां? रोटी कोनी, एक काम कर ले, वो मेरा दादा नू कहा करदा कि नीम के पत्ते हैं ना, ये कूट के ये खा लूंगा ना, उस तै हो जाएगा थोड़ा सा ठीक। ये कड़ै चाल रहे हैं आजकल नीम के पत्ते और। पहली मेरै फर्क लाग जाया करदा इन तै, अर इब का बेरा ना के हो गया। इब स्याणी नू है ना, खान पान में भी तो जहर हो रहा है घणा। पहली मेरे दादा होर नै कोई डॉक्टर पै दवाई कोनी ल्याया करदा, सारे नुए नीम के पत्ते तोड़ ल्यांदे अर उननै खा लेंदे। क्यों पागल आली बात करण लाग रहे हो? अगर जे नीम के पत्त्यां तै आराम हुंदा तो ये डॉक्टर क्यों बैठैं अर क्यों बड़े बड़े मेडिकल बणावैं? सारे लोग नीम के पत्ते खाकर ठीक हो जांदे, किसे नै जरूरत कोनी थी डॉक्टरां की फिर। के करां, अपणे धोरै कोई चारा भी तो कोनी। इब कित तै रपिये ल्यावां अर कित तै दवाई आवेंगी? अपणे खातर तो बस ये नीम के पत्ते बणे हैं। इन पागल बातां नै तो छोड़ दो, और नू करो, घरां चालो, किमे रोटी पाणी खा लियो, किमे तो आराम होएगा, और फिर डॉक्टर के लेके चालूंगी, देखूंगी वो के कहवेगा डॉक्टर और के ना, दवाई तो लेणी ही पड़ेगी, नू काम थोड़ी चालेगा। किसी दवाई से नहीं, भगवान भी अपनी परीक्षा लेण लाग रहा है जम्मा। गरीब की तो सभी परीक्षा लिया करैं। यो राम तो सही सा, और ऊपर तो फिर गरीबी। मन्ने न्यू लागे है, पाछला जन्म में आपां किमे न किमे उल्टे कर्म करे होंगे, ना, ना, जिनका दुख आज भोगना पड़ रहा है। नू ना कहवे, अरे यो राम दुख भी उसने ही देवे है जिसमें दुख सहन करण की शक्ति हो। सैनी, एक आधा दुख हो ना तो सहन कर भी ले इंसान। इब अपणा ऊपर तो भगवान ने दुखां का पूरा पहाड़ ही तोड़ दिया। पहली तो माँ बाबू खोस लिए मेरे, और ऊपर तै या गरीबी। कोई ना। हाँ, गरीब और लाचार आदमी का इस दुनिया में कोई सहारा कोनी सैनी। मैं तो न्यू कहूँ, इस तै आच्छी भगवान ठा ए ले, तड़फना तो कोनी पड़ेगा। क्यों ठा ले, मैं हूँ ना तेरी गेल, इतने मैं हूँ ना। सैनी। इतने तेरे किमे ना होण दूँ। मन्ने तो तेरे और कर्म फोड़ दिए। क्यों फोड़ दिए? किसी बात करण लाग रहे हो? इज्जत सबकै होवे है, अमीर भी वो रोटी खावे है अर गरीब भी, कोई फर्क कोना दोनों में। सैनी, मानूं इज्जत गरीबां के भी होवे है, लेकिन यो संसार गरीबां की इज्जत करदा तो कोनी। आज का टेम में गरीब आदमी ने देख के कोई राजी कोनी। तू ना होण दे, अब खुश सां ना अपणा घर में, और किमे ना लेणा हमने। चल, देख, उस ठेकेदार का और फोन आवे है, न्यू कहण लाग रहा है, कै दिन हो गए। तावली तावली कर ले, फेर वाए कलेश सुणन ने मिलेगी। हरी मिर्च और ठा ल्यांदी, साथे कट जांदी। हाँ, हाँ, पनीर भी ल्या दूँ। ए बेटी। ना, न्यू बता, इतने आलू क्या खातर काटे तने ये, के गाम में जिमाओगा? आए, आपां घर में चार आदमी रहे, इतने तो लाग ए जांगे दो टेम में। मैं न्यू कहूँ, दो आलू की सब्जी बना दे, और बाकी है ना, घाल के कटोरे में, रूह पानी घाल दिए, फ्रिज में धर दिए, अपनी चटनी बना लियो। चटनी बना लियो, ये सांझ ने भी सर जाएगा, सारे खा लेंगे, ये फिर सांझ ने भी। थम सब्जी खाण के लायक ना सो, वाए बात सै, चाहे थमने मटर पनीर खुआ दो, पर थमने पड़ोसी आगे बेरंड रोणे रोणे सै, ठीक सै, सारी समझूं सूं मैं। सब्जी खाओगे तो सब्जी बताओगे ना, डराने किसका? ए भाई रोए के, ये इतने टमाटर काटने की किसने कही तेरे ते? आए बेटी, भाई रो या गाल तो ना दे भाई, कालजे के लागे। मेरे तो एक ए भाई है, एक तो राम ने प्यारा होया। ए कंचनी, मैं तने नू कहूं सूं, ये इतने टमाटर क्यों काटे बैठी सै? 80 रुपये किलो लिए सै। थम सो तो कोनी चटनी खाण लायक भी, और तू काटे सै 80 रुपये किलो वाले टमाटर। ई बूढ़े के डंक लाग रहा होगा जीभ में, इने कही होगी। ए बेटी, मन्ने तो ना कही, तू ए कह थी, बढ़िया साग बनाऊंगी। बढ़िया साग बनाऊंगी, नू ना कही मन्ने। अक इतने इतने टमाटर कटेंगे, इतनी इतनी प्याज कटेंगे, और देश जितने आलू कटेंगे। ए बेटी, फिर नुए सोच के बना लिया, वहाँ दो टाइम चाल जाएगा और सारे खा लेंगे। दो टाइम ना, दोनों टाइम बढ़िया सब्जी बनेगी, और मेरी और तेरे बेटे की बनेगी, थम खाओगे चटनी गेल। कोई नहीं बेटी, हम मिर्चा नहीं खा लेंगे। हाँ, इसे लायक सो थम। या हमने तो पानी गेल देगी ना बेटी, हम पानी गेल भी खा लेंगे। डट जा, इतना सूधा ना सै तू, जितना तू मेरे आगे बन के देखे सै कि सारी मूछां आले। सूधे ना हमने के कर दिया बेटी? हाँ, वो तो तेरा बाप समान है। देखिए, ओला तो तू काढ़े कोन करदी, मारे भी है बेटी। न्यू तो ना मन ना कह लिया कर, इसने ना हम दोनों जने एक जिसे सो, एक थाली के चट्टे बट्टे सो, मत ना मेरा मुंह खुलवावे ना, मैं कह दूंगी तने। भाई रोई। तो गंठा भी पानी में धर दिए। चल। शाम में खा लेंगे। ठीक है, चल बेटी, तू कहोगी तो नहीं बना देंगे, रोले ना कर। ले बेटी। कर ले सड़ सड़। जितने काट दिए धरने, उतने धर ले, पाँच साल के काट के दे दे। हाँ। माता पकड़। जाकर ने भीतर, इनमें तो चौथा हिस्सा कर ले आलूआं का, और वो बना ले, और तीन हिस्से फ्रिज में धर दे। और इनमें तो आधे टमाटर काट दे और आधी प्याज काट दे, और सब्जी छोक लो जाके सड़ सड़। ठीक। मन्ने भूख लाग रही है, मैं इतना आराम करूँ सूं। या तो तू ना पोषण देना, छोक देना सब्जी। ओहो, नींद पूरी होवे सै कि ना होती? क्यों परेशान करया करे? शायद घड़ी लेटूं, तू मन्ने जगा दे, बता। मैं न्यू कहूंगी, सो तो पाछे भी जाइए। मैं कहूंगी, मेरी बेबे आने की करवे थी। वाह, ठीक है। अच्छा रहे। हाँ, और मेरी माँ भी आवेगी। के हो गया? मैं नहीं आऊँ तेरे बेबे जाए, के करेगी तेरी माँ? अरे तो मेरी बाण तो रुकेगी, मेरी माँ चली जाएगी। हाँ, न्यू कहूँ थी, बढ़िया सी मिठाई ले आइए, और पनीर और मटर ल्या दिए, बढ़िया कती चटपटी सी सब्जी बनाऊंगी। मेरी माँ ने मेरे हाथ की सब्जी बहुत पसंद है। मन्ने बेरा है, तेरी बेबे ने भी अंगूरी पेठा पसंद है। एक डब्बा ल्याऊंगा अंगूरी पेठा का। हाँ, और मैं कहूंगी कि मेरा भाई का भी जन्मदिन सै, तो उसके खातर ना बढ़िया सा गिफ्ट लेके जाऊंगी मैं। फिर पाछे नू मत कहिए मेरे धोरे रुपये ना है। के रिमोट आली कार ले जाएगी तेरा भाई खातर, बता? वो रिमोट आली कार चलाने जोगा ना सही है। हाँ, तो फिर? वो, और है ना, न्यू कहूँ थी, मेरे बाबू के थोड़ी दिक्कत हो रही सै, और घर के ना रुपये चाहिए हैं थोड़े से, तो थोड़ा सहारा लगा देंगे? दे देंगे। तेरे घर के में, मेरे घर के में फर्क सै किमे? ना, के फर्क सै? Our new कहूँ थी, इतने आलू काटे बैठे सै। कल किलो लिए थे, किलो में तो आग लगा दी आज। उजाड़ेंगे भाई, ये बूढ़ा बूढ़ी तो बख्शें कोनी। तो छोड़ दे ना, मरण दे सुसरा ने। Our new कहूँ थी, मेरी बेबे आवेगी ना, जब उसने ना 10 एक सूट दुआ लेंगे। पर बेरा है ना, वा आड़े के लत्ता कपड़ा लेके जाया करे उसने आड़े का, तो शाम का लत्ता बहुत बढ़िया पसंद सै। तू शाम के कह है, रोहतक बियाणी तै करवा ल्याऊंगा शॉपिंग। मैं तो न्यू कहूँ, बियाणी छोड़, रोहतक तै दुआ के लेके आइए, बड़े शोरी मार्केट है, तो एक एक नंबर के सूट मिले हैं। हाँ, फिर मैं भी चाल पड़ूंगी गेल्यां। तू ख्वाब में डी ना बने, बांगड़ोल में सैयारा फिल्म भी दिखा ल्याऊंगा उसने। फिर मैं नहीं चालूंगी गेल्यां? देख, मैं तो चालूंगी, देख, घणे दिन हो गए। यार, मन्ने भी तो घणे दिन हो गए तेरी बेबे गेल्या घूमे, घूम आऊंगा, बता। फिर के हो गया, मैं चलण लाग रही गेल्या, तीनों घूम के आवांगे। और मैं कहूँ, मेरी माँ ने भी ले चलांगे। टेम्पो कर ले, पड़ोसी ने भी बिठा लिए, करे बकवास। मैं दोनों को माप शॉपिंग करवा ल्याऊंगा। अच्छा ठीक सै, तो बढ़िया बढ़िया सूट दुआ ले उसकी पसंद के। घर आया पाछा नू ना होवे अक जीजा जबरदस्ती करा था, यो सूट ले, यो सूट ले। सुन, उसकी पसंद ने छोड़, मेरी पसंद के दुआऊंगा। और ना, लोग देखेंगे वो एक नंबर के दुआ। घणा ख्याल में खो गया, मन्ने लागे घणा राजी हो गया कि मेरी साली आवेगी। यार, मेरी साली लाखों करोड़ों छोरियां में एक है, बता। हाँ, न्यू कहूँ थी, 60 एक हजार रुपये दे दे, घर क्यां तो दे के आणे हैं। ठीक सै, चाहे तो न्यू करिए, कल तो आपका चक्कर लागता होगा, दे आइयो घरां जाके। ठीक सै। कोई ना, ऑनलाइन कर दूंगा, टेंशन ना माने तू। तने बेरा तो सै यार, घर की तो ऑनलाइन चलावें सैं। तेरी बेबे आओगी ना, जिब दे देंगे। जब नहीं, इब चाहिए है बाबू ने। अच्छा। हाँ। ज्यादा इमरजेंसी है के? जब ए कहूँ हूँ, जाके आप ए दे आइयो। कोई ना, तो बुझवा दूंगा मैं, टेंशन ना ले तू। और के? Our new कहूँ थी, बाल्टी भर राखी है बाथरूम में, जाके नहा ले। सारी हाण गलीज की तरियां पड़ा मत रहे। के करूँ? मेरी बेबे आण लाग रही सै। हाँ, तो दो नहा ले, खड़ा होके जल्दी से। एक बाल्टी तै के काम चला, फिर दो बाल्टी नहाना पड़ेगा। ठीक सै, चल आ जा, नहा ले। मैं जाऊँ, करूँ काम। कड़े गेरूं मिस्त्री? ताऊ, एक बात पूछोगे? हाँ, पूछो भाई। न्यू कहूँ था, यो मालिक हिसाब कद करेगा? कद दिया करे तनखा? ठीक है, 15 दिन में तो। 15 दिन में देगा? हाँ। मन्ने तो 10 एक दिन होए हैं लाग्या ने, और मन्ने थोड़े पीसड़े की जरूरत थी ताऊ। अच्छा। तम बात कर लोगे के? कर लेंगे। कह जाए। कह की? हाँ। Our new कह दियो, एक बार थोड़ा तावला दे देंगे। ठीक है। वो पाछली गेड़ मन्ने छुट्टी मारी थी ना। हाँ, मारी थी भाई। जिद मैं बीमार हो गया था। अच्छा। तो दवाई पाणी लेके आया था डॉक्टर पे। तो डॉक्टर न्यू कहता, भाई, रुपये दे दिए। अच्छा। कई दिन हो गए ना। हाँ, देने तो पड़ेंगे भाई। ले रहा। चमासा में होया डंगा भी सा काम कर रख्या सै। इन्ने में लाग्या रहिए, नू मत देखे घर में के होण लाग रहा सै। यो तो देखण लाग रहा था इबे, साफ सफाई भी नहीं करूँ के माड़ी मोटी? हाँ, कर ले साफ सफाई। और घर की बात की सारी साफ सफाई तेरे माँ बाबू कर लेंगे। के कर दिया इब इनने? तन्ने बेरा सै, मेरी माँ, बेबे अर बाबू आ रहे थे, उनके आगे के कही है इनने। के कह दी? न्यू ए कहवे थे, अक थम आए हो ना, तो आज घर में मटर पनीर बण्या है सै, ना तो हमने ना सूखी रोटी देवे सै, चटनी भी कोना देते। खा लिया भाई ना, तो जमा जमा भेजा खराब राखे सै। बता, रिश्तेदारां कै चुगली करनी के जरूरत थी? Our new बोले, थारी छोरी ने मेरे आदमी कै मारे सै, तेरी माँ के बोल। बता, नू बता दे, तेरे बाबू कै मन्ने कद सी पांच आंगली ला दी? दिमाग चाल गया बूढ़ंगड़ का। ठीक है, न्यू कह लो जयप्रकाश मिल्या था, मन्ने कहा था, बोले बूढ़ा बूढ़ी ने बसण कोन देंदे, हैं? पड़ोसियां कै क्यों चुगली करे, मेरे तो या बात समझ में नहीं आ रही। मैं न्यू कहूँ, पड़ोस में सारे कै बात फैली है, और रही बात मेरे घर क्यां तक पहुंचा दी है। मैं तो न्यू कहूँ, इन्ने घर तै काढ़ दे, सुणा, नू बात कोनी बने। अरे रहण दे, काढ़ण नै ठीक फ्री के नौकर ठा रखे हैं, कौन करेगा इतने डांगरां का काम है? तो एक नौकर रख लेंगे, एक तो रोटी खुआनी पड़ेगी, अरे दो सूड़े सै, और फिर भी चुगली पिटे सै, या चीज भी देख। चुगली तो पिटे सै, ताई संतो भी कह थी, या माँ जा सत्संग का बहाना लेके ना, ठीक है, और सारी घटी बधी सारा घर की पो के उड़े जाके ना। ये कोई बात थोड़ी ना है, इनने रोटी ना खाणी मन लागे, पर ये असल में काम में ना करते रोटी खाण के। इसे में बूढ़ा बूढ़ी है जो इनकी सुन ले, साची मान ले, हैं? म्हारे कानी कोई कोन लखांदा। ये न्यारी बीमारी में दवाई भी दुआवां हां, दो टाइम रोटी भी खुआवां सां, हैं? वो तो गई भाड़ में। वा ताई बाला भी टोके थी मने, माँ ने छोड़ के आई सूं नहीं, अड्डे पे बिठाया ही बस में। कोई बात कोनी, टेंशन ना ले। के टेंशन ना ले? समझा दूंगा मैं। के समझाओगा? मने सिर्फ एक बात कह दी, या तो इस घर में वे रहेंगे या फिर मैं रहूंगी। मेरे बस की नहीं सै रोज रोज ताने सुनने, दिमाग पक लिया मेरा। क्यों मने तू धर्म संकट में डालण लाग रही सै? तो के सै, पकड़ के हाथ तै दे, तो कोना थम लायक म्हारे। देख, सारा झाड़ू पोछा तो माँ करे सै, ठीक है, डांगरां बाबू करे सै, ये चले गए ना, मेरे ऊपर भी काम का बोझ आ जाएगा, और फिर तेरे भी करना पड़ेगा। काम वाले रख लेंगे हम, ठीक सै, भड़क नहीं उठनी हमने। तनखा रे, कम से कम वे खावे। लेंगे। फिर तनखा लेंगे तो दूध बेचण लाग रहे, तनखा भी काटांगे उनकी। कम से कम नू सै, वे बाहर की तरह रंड रोवणे तरह रोवेंगे, ढंग से रोब तै काम करेंगे। अगर भाई यहाँ रुपये मिलना सै, सुथरा काम करेंगे और टाइम पर काम करके देंगे, और क्या चाहिए हमने? कोई बात कोनी, ताती तावली ना हो, चल बतलावांगे इस बारे में, चल चाय कोप बना ले कोई। ठीक। तन्ने चाह भावे सै। अंगोछा ही बेरा नी कित गया। वो मेरा अंगोछा देख्या के? वो तो भीतर पड़्या था, ल्याऊं के? अंगोछा तो ले आइए, सीत कोनी ले आई? सीत तो बिलोणे में तो है कोनी, बेरा नी उसने आज कड़े लको दिया। फिर मन्ने टोया है कोनी, माँ नू कह देगी के टोंदी फिरे है। ठीक सै, रहण दे, और राड़ जागेगी। और पाणी का गिलास ल्या दियो। हाँ लिया, पाणी तो लिया। देख, एक माँ बाप अपनी औलाद ने गाभरू करण ताई घी दूध खुआवे, आप सूखी रोटी खा, अक बुढ़ापा में हमने सूखे टूक मिल जाएंगे। अर बड्डे होके ये घंटे रोटी, सीत भी साथ नसीब नहीं। पर किसने के उलाहना है? तूने खा ली के? ना, खाऊंगी मैं, भूख सी कोन थी। खा लिए, मैं तो भैंसा ले जाऊं खोल के। ले जी, दो रोटी गेल्यां घाल दूंगी, ये दो ही खा ले। ना, बस खा ली, और ना खांदा, सामने आन के खा लूंगा। क्यों थमने शर्म तार राखी सै? तू हमने के कर दिया भाई? वो मेरे ससुराड़ियां कै के लफंडे लगाए हैं, और छोड़ी रोटियां ने, कौन है? अरे। छोड़ी ना, इनका तू, ठीक है? अरे से, के करण लाग रहे बेटा? बेटा, अरे इंसान का तो अपमान ना करे, कम से कम इससे लायक सोचा, इससे लायक है, ठीक है? हाँ भाई। हाँ, ना चाचा तो खाण न द्या, अगर चुगली भी म्हारी करो। अरे इस किसका कह दी, के कह दिया? कुछ भी तो कोनी कहा किसका। अन्न देवता मान्या गया है और तू इसका अपमान करण लाग रहा है। ना, के बोले हमारी सासू आगे तू हमने पीटे सही है। अरे। हैं? कब है या थी? के लिए था इसका मने? तानिया, मैंने कुछ भी कोनी कहा, बस राम राम करी थी, मैं बोली ए कोनी। अच्छा, म्हारे घर की बात मेरी माँ ने, मेरी माँ ने, भाण ने, बाबू ने क्यूकर बेरा पाटी? मन्ने कोनी बेरा तानिया इस बात का। चल, बूझ जाएंगे। स्याणा मन तो। तो बतानी तो पड़ेगी। कब है? हमें तो मटर पनीर का साग मिल गया, खीर मिल गया, चूरमा मिल गया, हैं, हमने तो सूखी रोटी मिले सै। ए बेटी। देख कितनी भोली बना। बोली, ताई संतो आगे के कही थी तू? के कही है? हैं? ताई संतो नै आपे बेरा बेटा, आपे कहवे थी, मैं तो लोगों दी ना बे, इसा हमारे घर में कुछ कोनी। दफा हो यार तू थाम। अरे, हाँ भाई। लिकड़ दे ना। अरे, अरे। अरे, अंडा छोड़ दो बस, अभी। कित चले जावांगे राम? हैं? कित जाओ, तेरे आश्रम से। सारा थारा बिना पैसा की मजदूरी करके टूक खावां, हाँ। ये तो दे दो रे। किते कुआ जोहड़ में डाक मार जियो, म्हारा जीना हराम क्यों कर रखा है? सारे दिन भैंस चरावेगा, बेटा। कुकर चरावेगा, रोटी तो खा लेने दे बेटा। तू भैंसां की बात करण लाग रही, अगले न्यू करण लाग रहे हैं। तू वृद्धाश्रम में चला जा। हैं? हाँ। चलो, घर खाली करो। ये फ्री बाटाडोर करवाओ के? आगे किसन की मन कवा रही से। बेटा, न्यू तो धक्के ना मारा रही, खातर आपने। ए बहू, और कितना तो सोच ले रहा है। के पां पड़ेगी? जो सोच, जो मेरी माँ के चुगली करे थी। कड़े जावांगे बेटी? कित जाओ? तो बिरानी करके जाइए, तू तो म्हारा जान को डर है, तू तो म्हारा ऊपर रहम कर ले के मैं। लक्षण करे, लक्षण करे, कैसे? अरे लक्षण ना हमने के कर दिया इसा? अरे हमने इसा कोई खोट कोन करया भाई, तेरे सुसरे ने खुद बूझी थी, जिद बताई थी मैंने तो, आज तेरे सुसरे ने देख लिया था, हम सूखी रोटी खाण लाग रहा, जिद कहा था कि थमने मटर पनीर वाली सब्जी कोनी ली के, ना तो भाई हम क्यां ने जिक्र कराते रहे, हम किसे आगे पाणी खा के भी घी बतावां, थारी बेइज्जती कोनी करते रहे। हम चाहवां मेरे बेटी की इज्जत हो, हम न्यू ना चाहते तेरी बेइज्जती हो। पर डट जा ढोंगी, लुगाई भी कोनी के रोड़ो आंसू गिरण लाग रहा, नौटंकी में भाग ले ले किते, फर्स्ट पोजीशन आओगी तेरी, फर्स्ट। अरे से ठीक है। बेटी, कह दे ना, आगे तो ना थारे किसे रिश्तेदार तो रख दी बैठा के बेटी, आप इनका तो रहने कौन देगा इस घर में? कौन रहने देगा इतने इस घर में? कह दे तेरे पाप। ए, ओले तेरे नहीं ढोंगी। आगे ना लग जाओ। अरे, अरे, मैं क्या इसको आप डूब के, अरे, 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 किस जावांगे हम बेटा, ये भी सोच ले, गाम राम जीण ना देगा तने। टीम कौन सा जीण दे सै? गाल में गलकड़ू जी, पीछ में टोके सै। आज तेरा बाबू गलत ना यो कर दिया, तने वो कर दिया। अरे, इसकी तो रामायण न्यारी सै, एक भी लुगाई कोनी गांव में टपा देती। अरे। तेरी माँ नू कह थी, आज नू कह थी, कौन सा मतलब सै यो? आगे तो न्यू भी कहेंगे, हक तू किस्सा का कोनी, इतना अपने माँ बाप काट दे रहे, फिर भी सोच ले। एक दिन कह के रह लेंगे, एक दिन। हाँ। रोज की रोज कोई कोनी काम ले। अरे दोनों आगे पां पकड़ ली बेटी। अरे, आप पकड़ लेंगे पां, छोड़ दे। देख, बेटी का बड़ा चरित्रकार आदमी हो, धरती का तख्ता पर ही देखा भाई, सच्चा चरित्रकार आदमी। अरे पां पकड़ो, आगे। ओहो। आगे तो नहीं कहूंगा बेटी। रहण दो, रहण दो। ओ ढोंगी खड़ा हो गई बे। अरे, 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 अपने लोग सच किया तू। और तो लिख ले। बात छक छक बोली तो नाक का छक लिया डूबण में। छोड़ दो पांडा जी, रहण दो। ठीक सै भाई। अरे, जैसा छक लिया ने। नरम दिल का ऐसा कसाई ना बने बेटा। मैं तो बना दिया था हमने कसाई, वो नरम दिल का छोरा था मैं। तू बता। ठीक है। मत तो, थोड़ा समझ में ना आती के कहा। हाँ, बेटी, ये भागी। चल, ओले। ठीक सै, तुम खुश रहियो, तुम खुश रहियो लाडो। ले। जीना हराम कर रखा था। आज फलाना आगे चुगलिया, धकड़ा आगे, आज यो कर दिया, जो कर दिया। दो तो भैंसां के कटड़ू करवा लिए इस आदमी ने संभाले बिना। 2 लाख रुपया नुकसान कर रखा, खड़ी चोट। फिर इन्होंने घरां परोंठे भी खुआ दूं मैं। देखिया, सही करया आपां ने यो। और मैं तन्ने कहूँ, यो काम आपां ने पहले कर देना चाहिए था। अरे मैं तेरा मारा डट रहा था, वहां तन्ने झाड़ू पोछा करना पड़ेगा और डांगरां मन्ने संभालना पड़ेगा। कोई ना, वो भी होवेगा, सारा काम होगा, ठीक सै। बात सुन ले लुगाई, इब अपना दो नौकर ला ले, मेरे बस का काम नहीं है। अच्छा, ठीक सै। हाँ, जे नौकर नहीं लाए ने, तेरा तू छांग दूंगा। मैं न्यू कहूँ सूं, तने मेरे खातर इतना कर दिया, वो ही बहुत सै। राड़ बगा दी घर तै, मैं तन्ने कहूँ, कति नहीं आ लेगी, हे भगवान, तने यो दिन पहले क्यों ना दिखाया मेरे तै? मेरा माथा दुखण लग गया। चल आजा, चल। बेसन का हलवा कर ले थोड़ा, चल। ले अमित, आज तो वार और होगी काम तै, ये मालिक बेरा ना रखेगा के उल्टा काढ देगा। मेरा काम तो ठीक सै, पर ये बूढ़ा बूढ़ी 2-3 दिन हो गए मन्ने देखदे नी, उरे क्यां तै बैठे हैं। चाल एक बार इन पै पूछ ही ल्यूं। श्याम, 2 दिन हो गया आपां नै आड़े बैठ्या नै, पेट रोटी भी मांगे। अर आड़े बैठे के सर आपां नै कौन लेण आवता? न्यू थी, ये के बूढ़ा आश्रम, वृद्धाश्रम सुनी थी, आपां उड़ै चालां। वो अपने वर्गे दुखियां खातर बनाए हैं। उरै कोनी, शहर में है वो। अर उड़ै ताईं जाण का भाड़ा भी चाहिए, कित ल्याओगी? मोटर आला कोई कोनी बैठांदा, आज के दिन कोई किसे पर रहम ना खांदा। कह देंगे कि सारे एक से कोनी होंदे, हाथ पैर जोड़ लें, कह दें भाई बूढ़ा आश्रम धोरै तार दी मां। स्याणी। बहुत घणी बेइज्जती हो ली। बस ये और नहीं करवाणा चाहता। और ठीक। बेच। ताऊ। हाँ भाई। भाई। हाँ भाई। दो-तीन दिन हो गए मन्नै देखदे नै, तम आड़े क्यां तै बैठे हो, घरां क्यां तै कोनी जांदी? ओ भाई, यो थारा है के? थारा भी जान। हम तो भाई ना, चले। म्हारा कोनी यो, यो तो पार्क बणा राख्या है आड़े सरपंच नै। अच्छा, हाँ, तो अच्छा। फिर के थे। भाई, हमने तो न्यू सोची थारा है, थारा है तो भाई चले जांगे। हाँ, हैं? हाँ। जद अपने धक्के मार दिए, तो पराया कौन राखे थारे? अपने नै धक्के मार दिए। हाँ भाई। सबकै आगे कोनी बताया करे। ले, ये बताण में रह भी के गया, सब नै बेरा भी लाग रहा है। अर यो भाई तो अणजाण सै। अरे गाम राम नै बेरा, गली मांग बीसां नै कही, उन ना बेरा। फिर भी अपणा जामोड़ा की बदनामी कोनी करे। कोई बात नहीं भाई, हम तो न्यूए बैठे हैं, बिक जावांगे। देख, देखिए कितना वो करण लाग रही है। अपणा जामेड़ा होंदा नै, तो अपणा धक्के ना मारदा, बहू की बात मान के अर माँ बाप नै घर तै ना काढता, ठीक? उसकी बहू के पां पकड़ लिए थे मन्नै, जब भी हम ना राखे। अच्छा ताऊ, थारे छोरे नै तम घर तै बाहर काढ दिए? हाँ बेटा, तो सारा तो भाई काम करया करते, पर न्यू कहा करे ना, कुछ जाम जाम भी जा, रहा भी जा, तो भाई म्हारा तो दोनों ही काम हो गए। ठीक है बेटा, इतना पढ़ाया लिखाया, अरे लोगां के दिहाड़ी मजदूरी कर करके इतना बढ़िया घर बणाया, 10-15 लाख रुपये घर में लगाए, अर देख चिड़िया का आलणा टूट जा तो कितना दर्द हो है, हैं? अर म्हारा तो घर टूट गया रे, एक झोपड़ी में न्यारी करे थे, हैं? अर वो झोपड़ी तै आज महल बणा दिया उड़ै, अर वा काल की आई इतनी अच्छी लगी, अर हम इतने बुरे। सारी बात क्यों किसने बताण लागे? क्यों सुणागा अपणी लाइफ? ना और बिचारे नै दुखी करे है। ताई, हाँ। मैं भी थारे बेटे बरगा ए हूँ। पराया मत बणाओ तम मन्नै, अर अपणे घरां चालो तम। आड़े कुकर रहोगे, ऊपर तै बूंद आण लाग रही है। ना, ना बेटा, एक बार बोझ बण लिया हम। हाँ। इब दोबारा किसे पर जिंदगी में बोझ नहीं बणना चाहते भाई हम। ताऊ, किसी बात करण लाग रहा है? माँ बाप बालक के ऊपर बोझ थोड़ी होया करें। हो जाए बेटा, अर वे बदनसीब माँ बाप हम सां जो अपणे बालकां पे बोझ हो गए थे। अरे जिद्दे तो घर तै काढ दिए, ना बोझ होंदे तो घर नै राखते हमने। बेटा, तू घरां ले जाण की बात करे है, घरां तो हम कोनी जांदे। जो तेरे पे भाड़ा है ना, तो भाड़ा दे दे, हम वृद्धाश्रम में बिक जावांगे। ना बेटा, तेरी ताई का तो वहम हो रहा है, के करांगे भाड़े का? बस बैठते उठते अर चले जावांगे, एक दो दिन में पहुंच जावांगे, हैं? ताऊ अर ताई, भाड़ा क्यों दूंगा मैं? मैं तो दो रोटी दूंगा तमने अर सुख चैन तै खुआऊंगा। अर ताऊ ताई नहीं, अपणे माँ बाप बणा के रखूंगा। मानू हूँ ताई, थारे छोरे नै थारी अहमियत कोनी समझी, लेकिन मैं समझू हूँ। मेरे माँ बाप कोनी, मैं जाणू हूँ माँ बाप बिना औलाद नै किसा महसूस होवै है, उसकी कितनी कमी महसूस होवै है। एक एक दिन काटणा मुश्किल हो जा है। अरे बेटा, तू ब्याह राख्या है? हाँ ताऊ, मैं ब्याह राख्या है। ना बेटा, ना फेर बेटा, कौन? फेर कोनी जांदे। हाँ। देख, हाँ। कदे काल नै तेरे बालक भी दुख पा जा अर बूढ़े आदमी में बास आण लाग जा करे भाई, यो बुढ़ापा बहुत खराब सै रे। हाँ बेटा। जिद्दे कहा करे ना, हाँ। बुढ़ापा बैरी कड़वा हो है। तन्ने तो म्हारा दुख समझा, वा कोनी समझेगी बेटा। ना, ना, वा भी समझेगी। उसने भी माँ बाप की घणी कमी महसूस होण लाग रही है। वा तो तमने देख के घणी राजी हो जाएगी। अच्छा। चालो तम। ना भाई, देख, मेरे हिसाब तै तो न्यू बोझ बणना ठीक कोनी सै। कोनी, माँ बाप बोझ थोड़ी ना होया करे। के बेरा भगवान ने तम माँ बाप बणा के भेजे हो म्हारे घरां। चलो। बेटा, रहण दे। आप जी, देख, हमें आप बेटा भी कहवे है, फिर नाटै भी सै माँ। चल ले, आपां तो करके खाणा है, रोटी खावांगे, उसा भाई तेरा काम भी कर देंगे बेटा। ना, काम कुम तो मैं आप कर लूंगा, तम बस दिखी जाइयो मन्ने। ना बेटा, काम भी कर लेंगे हम, घर ने भी तो सारा करया करते। हाँ। तेरे घरे जावांगे, चल, बस हमने दो रोटी सुक्की दे दिए। आ जाओ तो। सै तो थोड़ा टूट्या फूट्या हा, लेकिन सही है। अब भाई, दुख कोन पावै है। न्यू कहा करें, दूसरे के महल तै तो अपनी छान भी अच्छी। अरे ले, मैं हटवा दूंगा इसमें तै। एक और मैं हटा दूंगा। रहण दो ताऊ तम। आज काम पे कोन गए? गया था काम पे तो, फिर रास्ता में ये माँ बाबू ने। स्याणा, तू तो न्यू कहवै था अक मेरे माँ बाबू तो मर रहे हैं, फिर ये आज कित तै आगे? स्याणी, क्यूँ बावली बावली बात करण लाग रही है? माँ बाप कदे मरया नहीं करदे, माँ बाप तो अमर होया करें, अर माँ बाप तो नै भगवान बरगे होया करें। अर भगवान के बेरा किस भेष में मिल जा, किस रूप में आ जा, तो नू ला ले, आज ये अपने माँ बाबू भगवान ने भेजे हैं। हाँ बेटा, क्यों बहू नै धोखे में रखै है? हाँ। बात सवा बता दे। बता दे, हाँ। बेटी, मैं बताऊंगा, म्हारे छोरे बहुआं नै ना, हम धक्के दे के घर तै काढ दिए थे दोनों। अर बेटी, हम तो दो दिन तक उड़ै पार्क आली कोठड़ी में बैठे थे। अर यो बेटा ले आया, इसका भला हो। अर बेटी, तेरा हम अपणा रोटियां जोगा काम भी कर देंगे। हैं? हाँ, सारा काम करा देंगे बेटी मैं। माँ, थम नू ना कहो, काम करने में हरामी तो रहे रे। अर मैं तो घणी खुश होगी, अक मन्ने भी माँ बाबू मिल गए करने। ले भाई, बेटियां मर गई है। तो सारी बात आड़े करोगे के? भीतर तो ले चाल। हाँ, आजा माँ, पहले हाथ मुंह धो के ना, अर चाय पाणी पी लो, फिर नहा के ना रोटी खा लियो। बेटी, मन्ने डर सा लागे था, क्यों म्हारी बहू बेकार थी ना, मैं सोची माँ सब कहनी होंगी। ना माँ, सारी बहू एक सरी थोड़ी होया करे। हाँ। क्यों रोवे है तू? एक भैंस है ना, सोया के घर ला दिया करे, अर एक बार विश्वास टूट जा ना, हाँ, फिर जुड़या नहीं करता। अर वो है भरोसा म्हारा, अपने ने तोड़ रखा था बस। ना बाबू, इब म्हारे पे भरोसा करके ना इस घर में प्रवेश कर लो। बेटी, हम दुखी ना होने दें तमने। हाँ। माँ बाप जो करया करें वो सारे फर्ज पूरे करां। हाँ। ठीक। काम कुम की आट कोनी बेटी। इब दुखी क्यां तै होवांगे बाबू हम, इब हमने माँ बाबू मिल गए, इब तो इस घर में खुशी और आऊंगी। और के, मैं भी अकेली रहा करदी, देख, इब मन्ने भी सहारा हो जाएगा, मेरी माँ रही, मेरे बाबू रहे, मेरे दो रहे। चलो, चाय पाणी पे आ जा। चल माँ। ओहो हो, महाशय जी तो आराम फरमा। पहलवान, खड़े हो ले, खड़े हो। हाँ भाई, वो रुपये ले राखे, वो कद देगा? भाई, देंगे पीसे तेरे। कद देगा? ब्याह तो गयो तो बेरा तो देगा, कद देगा तू तो बता। भाई, हाथ जोड़ के दी मत रहा कर्जा। भाई, मन्ने हाथ जोड़ के रुपये कोनी लेने, ना मन्ने जुड़वाने तेरा, मन्ने मेरे रुपये दे दे। अरे फिर इसे जमा सराहने धरे होते तो मैं दे दियो तने भाई, लाख का टेम। ना, वा जमीन थी, वा भी टपा दी तने। अर जमीन बेच के दूंगा, वा इतनी कोनी आए मेरे पे तो। खेल गया ना सट्टा तू। अरे यो सारा नाश मेरी माँ ने, मेरे बाबू ने करया है, वो कर गया मेरा दड़ा। उनने किमे ना करया, वो सारे छोड़ के गए, तन्ने भेजे वे। और उनके लक्षण इसे थे, मैं के भेजूं? ओ भाई। नाश करके म्हारा घर का। उनके लक्षण चाहे थे चाहे ना थे, वो मन्ने 8 लाख दे रखे ने, उनके फिर भुगत लूंगा मैं, लेकिन वो 2 लाख रुपए किसे लेके दे रखे, अगले गैल पिट रखे थी ना धोखे ने, और रुपये दे दे मेरे। बता ले मूछ ये। भाई, ये मूछ ना बढ़ा तो भगवान ने राखी है, बस मेरी इतनी गलती है, मेरे धोरै पीसे कोनी, और मैं टोटा में कटवाण नहीं पा रहा इन्ना बस। मन्ने बेरा तेरा, ये फैशन के चक्कर में पड़ रहा तू, गधी ठाण में मरी पड़ी है और सोनीपत के भाड़े करा तू। और जो तेरे पीसे देने का जुगाड़ ना था तो लेने जरूरी थे। उस टाइम तो नू बोला भाई, और तो दे तने 3 रुपए 5 रुपए सैकड़ा ब्याज, और मैं दूंगा पूरे 10 रुपए सैकड़ा ब्याज। भाई, तेरा 10 रुपये सैकड़ा चक्कर में है ना, सारे तो म्हारे डांगर बिक गए, किल्टे थे वो बिक गए, कदा प्लाट था वो बिक गया, लेकिन ये तेरा 10 रुपये सैकड़ा आगा नहीं रहा भाई। बात सुन ले, इब चाहे चाम बेच कर रुपये दे, रुपये तो देने पड़ेंगे, ले राखे सै। ठीक सै ना? दे दूंगा भाई। हाँ, और रही बात रे माँ बापू की, वह तो एकदम ऐश तै रहा है। हाँ, खरबड़ा गांव में। मेरे माँ बाबू ऐसे? हाँ, तेरे माँ बाप है। और मैं टोटा मरण लग रहा। फिर तने टोटा तू खुद लिया है, वो के दे गए थे टोटा? सारे डांगर थे, किल्ले थे, तू लाया बल्ला सिर उनने। और बात सुन ले, सांझ ताई 2 लाख रुपए तो आ लेने चाहिए। और परसों ताई का टेम दूं, दरअसल 8 लाख रुपए रहे ना, वह और उनका ब्याज, सारे रुपए दे दिए, नहीं तो दे घुसंड, दे घुसंड, तन लांबा बना दूंगा कती। माँ बाबू ऐसे। हाँ। अरे वो माँ बाबू का बेरा लग गया। बेरा लग गया? हाँ, किस है? वो तो जमा काचे काट रहे हैं, ऐशो आराम करे, खरबड़ा गांव में बताई है। खरबड़ा गांव में? हाँ। मैं तो नू कहूं तने बेरा तो पट्टे गया। आड़ पाउन के चल रही सै, रपिये लिया उन धोरे तै। किमे तो जोड़े ही पावेंगे। दिमाग में तेरे तै पहले माली मेरे या बात है। जिब आया हूँ तेरे धोरै तन्नै बताण कि किमे न किमे इसा पाखंड रच ले तू, वो पीसे दे दे। रच के ले, बता तो दी, धोरै जा, बाबू रुपये ना है ना, थोड़े रुपये दिए, म्हारे धोरै भी तन्नै बतेरा खाया सै। दाब में दे इसकै, फिर तो बूढ़ा पीसे नू देगा नहीं। देगा क्यों ना? वो नहीं, वो तो बाप भी आगे होके देगा, जब आपां करड़े होके मांगांगे तो। ठीक, और इतने दिन हो गए उननै घर तै लिकड़े, के उन धोरै रुपये ना पावेंगे? बिना रुपया के थोड़ी ना चला जा। बिना रुपया के तो घर तै भी लिकड़ना मौत सै। एक काम कर तू। हाँ। उड़ै जाणा पड़ेगा खरबड़ै। भाड़ा तो दे दे 100-50 रुपये। भाड़ा दे? हैं? ले आऊं। और? सही कहवै है। 100 रुपये लागै नै, तो कम से कम 300 रुपये लेके आइयो उधर तै। तू फूक दे ना 300 नै। वो हिमांशु आया था, वो आड़ै घर खाली कराने की धमकी दे के गया है। नू 2 लाख रुपये तो अपना चौगुर भी चाहिए, किसे पे ले रखे हैं ना, 300 की लाग रही, 300 खातर जाएगा मुड़ उधर। मेरा कहने का मतलब यो है, 100 बरतै है ना, 300 रुपये तो वे लेने चाहिए, और ऊपर लेवे वे अलग। दिमाग के जा रहा, खुद ही ले ल्या के देऊं सूं। इसा ए मुंह सै, इसी ए बात करेगी। मैं न्यू कहूँ था, इब भी इतनी उदास क्यों बैठी रहे तू? इब तो आगले देख कितनी हाँसी ढाला राखण लाग रहे। स्याणा, उदास की तो बात है, किसे का आशियाना छूट जे, वो खुश किस तरह रह सकै है? जो तो एक देख छोटी चिड़िया हो है, जिनावर, उसका कोई आलणा खोस ले, तो वा भी कितनी तड़फदी, रोंदी हांडै। अपना तो मकान कोठी वर्गा बना रख्या था। तू तो बावली हो ली, जो अपना था ही नहीं, उसका के पछतावा है बता? अर स्याणा, न्यू सोच्या था, उस घर में मेरी डोली आई थी अर अर्थी ए उठेगी। किते गई डोली अर अर्थी बेरा नी कड़ तै उठेगी। डोली का तो बेरा कोनी, पर अर्थी सम्मान की उठेगी। इतना तो न्यू बेरा लाग गया। छोरा देख कितनी सेवा कर रहा है, हैं? इब अर्थी में भी खराब माटी होगी के? हो लिए जो बुरे दिन थे, बचा लिए। भरम तो ओड़े पड़्या रहवै। अच्छा, नू लुके तै पैंडा कोन छोड़ूं थारा मैं। कौन है भाई? न्यू ठाडू कुकर बोलण लाग रहा है? अरे जा तू, मन्नै बात कर लेण दे। ओ बेटा, मैं बताऊंगा, यो वो ए सै जिसनै हम धक्के मार के काढे थे। देख्या, रस्सी बळगी, बट फेर भी नहीं गया है। छोड़ी नहीं चुगली करणी, इब भी मेरे मुंह मुंह चुगली करो हो। अर के कहा करदे, हम किते कोन तेरी चुगली करदे। हाँ भाई, इब हमने तेरी के चुगली कर दी? अरे धक्के तो मारे थे, वह भी ना बतावां के? वो तो गाम राम भी कहंदा होगा तन्नै उड़ै। वो धक्के भी थारे इन्ने लछणा मारे थे, गाम में तै न्यूए कोन लिकड़े थे, गाल में रोंदे आए हो, सारा गाम में बेइज्जती करवाई है तमने मेरी आंदी हाण भी। अरे बेटा बाप कै धक्के मारेगा, माँ कै धक्के मारेगा तो फिर वो रोंदे भी नहीं हम? इन बातां छोड़। घर छुटवा दिया, ऊपर तै रोण भी कोन देंदा। मन्नै छुटा, थारे लछणा छुटाया। हाँ, अरे इन बातां छोड़। कै दिन हो गए थामनै आड़ै आए? अरे इब के लेखा पढ़ी लेगा तू म्हारे कने? 12 महीने हो लिए हमने तो सुक्की रोटी खाण लाग रहे हाँ, कोनी सुहांदे। 12 महीना में 6000 रुपये होगी थारी तनख्वाह महीना की। 12 छिक 72 है, 72,000 रुपये हो गए कट्ठे। कड़ै सै, हैं? और 2 लाख रुपये का मत ले रखे, 2,72,000 रुपये चाहिए मन्नै इब्बे। अरे हमने क्यां के ले रखे? लिए होंगे तन्ने, हमने तो 1 रुपया भी ना लिया। अरे म्हारी पिलसण का तू के मानै भाई, हम तो आड़ै रहां। तन्ने लिए थे, हैं? तन्ने लिए थे और हमने लिए थे। रहण दे, तन्ने लिए थे। ओ भाई। वो 60,000 रुपया झोटा, तन्ने 3 लाख रुपया में चकवाया था मेरे। देख। बोले, मैं ले दूंगा बेटा 2 लाख रुपये उधारे का, मैं ठा के नै। हाँ। तेरी एक काख पाटै थी जिब तो। जिस टाइम हम घर तै धक्के मारे ना म्हारे, उस टाइम हम तेरा 1 रुपया कर्जा ना छोड़ के आया, सारे रुपये तरवा दिए थे। झूठ मत ना बोल ले। तू के मुंह पाड़ै सै? 72,000 रुपये तो होणे चाहिए, फिर भी दो नहीं तो। ओ लाट साहब, पहली तो तमीज तै बोल, ये माँ बाप सै मेरे। फालतू ना बोले बीच में, चिरकुट, माँ बाप तो मेरे ही सै, तन्ने के बेरा? आज बड़े माँ बाप दिख गए, धक्का मारया जिद कोन दिखे भाई तन्ने ये, जिस दिन ये काढे थे? फालतू नहीं, ओ म्हारा आपसरी घर का मैटर है। ओ भाई, तेरे गैल म्हारा कोई नाता कोनी, सुण गया? हाँ, इब तो म्हारे यो बेटा अर या बहू भाई। हाँ। सारे रोले ना करे। बोल बाला। क्या करी सै? म्हारा तो तलाके भी नहीं लागदा, हम जाणदे नहीं इन्हें। तेरे भाई तो ये जियो और चाहे मरो रे, तन्ने तो छुटा लिया था आपका पैंडा। तू कोनी बोलता, रुक जा, बेरा हमने 72,000 बोला तेरा भीतर में। ओए, ये बात तेरे मुंह में तो अच्छी कोन लागे, और तेरी तरह मैं हैवान कोनी। ये माँ बाप ने मन्ने माँ बाप के प्यार खातर बना रखे हैं, ना कि पीसा खातर। और तेरे 72,000 ले जाइए जा। 1,72,000 तै कोनी काम साधूं। इब तन्ने बणाए लिए ना माँ बाप ये, हर साल 72,000 रुपये लेऊंगा इनके। तनखा दे जा गवर्नमेंट 3-3 हजार रुपये। अरे। तेरा जी करदा तो रख ले, नी मेरे गेल टोरी नहीं इब्बे। अरे तन्ने इब्बे आड़ै भी नहीं सुहान दे गया मैं, उड़ै तै काढ दे ठीक सै। कोई ना बाबू, बाबू। इब्बे म्हारा मोल लावेगा तू। बाबू, मैं दूंगा इसने रुपये। यो कोनी समझै है, माँ बाप की कीमत तू कोनी समझ पावै। तेरे रुपये आ जाएंगे। अरे बेटा, अरे तू कितना देगा, दिहाड़ी मजदूरी हूँ करणिया। देख, देख, फेर लागे ना बीच में बोलण। कह नहीं पीसे देण की, मेरी घेटी में गूठा दे दे, इस तरह था मैं। ओए, मेरे बाबू तो कुछ ना कहे, और लेणा था प्लाट ए मन्ने, लेकिन पहली तेरे इन रुपया का ही जुगाड़ करूं। तेरे रुपया आ जाएंगे तड़के, जिन पायां तै आया था ना, उन्हें पायां उल्टा चल्या जा। दे दिए कल। दे दूंगा, जा। दे दिए कल पीसे। कदे न बूढ़ा बूढ़ी की बातां में आके टाल करते, आऊंगा कल लेण। आड़ै बेच दे म्हारे। अरे धक्के मारे बाद म्हारे, ये मोल भी क्यों लगाण लाग रहा है? इब से चल जा, आड़ै तै इज्जत की रोटी खा लेण दे हमने। उनकी बातां में ना आइए, टेम का पाबंद आदमी, आ लूंगा रे पीसे लेण। अरे, तू जिस दिन होया था ना, वा सब तै मनहूस घड़ी थी। ठीक, आ लूंगा टाइम का पाबंद। देख लिया बेटा, ये लक्षण थे इनके। अर बावले, तन्ने क्यों हाँ भर ली? कितना देगा? हैं? वो अपनी दिहाड़ी मजदूरी, खून पसीने की कमाई, और इस कमीण तै देगा? रुपये थारे तै बढ़के थोड़ी है मामा। बेटी, फिर यो घणा नीच है। हो हो हो, पहलवान चाय चुसड़के ले है, और रुपये दे दे भाई मेरे। हिमांशु। हाँ। भाई पी रे चा, सुणै सै के? अरे रुपये दे दे, हैं कितने पर ना हुआ, बता दे, मेरा फाइनल है। करार तै 10 दिन ऊपर हो लिए हैं। जा होण दे तो मैं तन्ने बीच में बुला लियूं फोन करके हिमांशु। तो एक काम कर ले भाई, मैं भी तेरे एक काम करूं, बोरिया बिस्तर बांध और बाहर निकल। हिमांशु, नू ना करे यार, घर खाली करके कित जावांगे हम? एक या सर पै छात रह रही है और बच भी के रहा है मेरे धोरै। या छात भी रह रही थी, ईब कोनी। भाई, दे दूंगा पीसे। हाथ ना जोड़े, घर तै बाहर निकल ले। ओ खड़ा, चल खड़ा, खड़ा। अब तेरी बंदो ने भी ले जा, ठीक सै ना? भाई है कोनी, वो गाम जा रही है। फिर तू भी एक काम कर, गाम जा। अरे! भाई रे, अरे भाई रे, नू ना करे रे, दे अरे! पीसे रे। ये क्या छात रह रही है भाई, याद है? या छात रह रही थी, ईब कोनी। चल। भाई तेरे पाँव पकड़ूं रे, अरे पाँव ना पकड़ो, भगवान कोनी मैं तो, चल नहीं है। भाई, चल। भाई दे दे वापिस नहीं। भाई रे मान जा रे, खड़े जागा रे। पे देने का नाम में कोनी लेवै? हाँ, ठीक सै भाई। ना, ठीक सै, कोई तो ले ले, आओ, किला ले ले तारा एक। तो हिमांशु। ओ हो, अमित, क्या हाल भाई? बढ़िया भाई, तेरे धोरै आऊं था यार मैं तो। मेरे धोरै था? हाँ। के बात होगी? अरे वो एक घर का जुगाड़ करवा दे रे यार। घर का जुगाड़ करना? हाँ, 15-20 लाख तक का हो। अरे घर ते भरा है यार। अरे यार, वो मेरा घर कोनी, वो तो किराया पर रहा करदे हम। अच्छा रे, किराया का है? हाँ। इब नू था, पहली ब्योंत सा कोन था, इब ब्योंत हो गया। इब नू सोचा हाँ, खुद का घर हो जाए यार तो भाई, कम से कम ये किराया वाले तो बच जाए रे। ना भाई, बहुत अच्छी बात रही घर ले तो। और एक बात बताऊं, वो ही घर दुआ दूं जिसमें तेरे माँ बाबू रहा करदे। वो ही घर? हाँ। क्या था, वे कोन रहंदे के? हाँ, अगला ने 10 लाख रुपए कर्जा लिया था, ब्याज ते मूल ते पट्या कोनी उस पे। घर तो लेना था आप ही ने, ताला मार रखा है घर के। ये वे कड़ै है? आप ही ने के ठेका है यार, इसा घटिया इंसान था वो, के खांदा धक्के। लाग्या तो मन्ने करदा है, म्हारे घरां भी तो आया था एक दिन, न्यू अनाप शनाप बोलण लाग रहा था। एक तो बेचारे बाहर काढ दिए, फिर न्यू कोन कम से कम उन ताईं इज्जत तै तो बोल ले। जब तक उसके माँ बापू थे ना, गाम में इतनी बढ़िया छवि थी, 10-12 किल्ले थे, इतना बढ़िया घर, सारा चीज जुआ में नू गई है, पानी की ढाल। घणा गंदा आदमी था भाई। तो भाई बस तू मेरा यो काम कर दिए, मन्ने वो ही घर दुआ दे, तेरा एहसान कोन भूलूं कदे भी। देख भाई, घर तो था 10 लाख रुपया का, 10 लाख रुपये लिए थे मेरे पे। अच्छा। घर सै ना 20 लाख का, लेकिन तू भाई सै और बढ़िया इंसान है, जब तन्ने 15 लाख में दे दूंगा। ठीक सै भाई, कोई बात कोनी। और घणा माड़ा मन करने की जरूरत कोनी, 15 लाख भी, 5 लाख तो दे भाई कैश दे दिए, और 10 लाख रुपये किस्तां में दे दिए, ईएमआई भरवा लिए, देख ले। ठीक सै भाई, न्यू कर लिए, क्योंकि 15-20 लाख रुपये एकदम तो होगा कोनी भाई। भाई, वा थारी सलाह है, तू एकदम दे चाहे किस्तां में दे, दोनों ऑप्शन है। जो तेरा मन करे वो कर लिए। ना, वो किस्त आला करवा देंगे। ठीक सै। अर मैं नू कहूँ था, माँ बाबू ठीक होंगे तो? ना, ये तो ठीक सै भाई जमा। भाई, ताऊ और ताई का देख पूरा ध्यान रखिए। ना, पूरा ध्यान रखां भाई। देख, उनके घर आए पाछे ना मेरे तो घणी तरक्की होगी यार। अच्छा? और के? के बात, इसा के करण लग गया? पहली भाई मैं न्यू दिहाड़ी मजदूरी करदा हांडी जाया करदा। हाँ। इब कंपनी में पकड़ ली जॉब, 25,000 रुपये मिले हैं। ना, बढ़िया है भाई, लाग्या रह। अरे और जे किमे चीज की जरूरत हो ना, तो बेशक भाई तेरे फोन कर दिए। ठीक सै भाई। ठीक है भाई। ठीक सै, तो करवा दिए वो काम है। ठीक सै, करवा दूँ भाई। ठीक है। फिर आ गया के? हाँ, ठीक सै, कह तो दी। देख, मेहनत इंसान नै मंजिल तै भटका कोनी सकदी, अर जो मेहनत ना करेगा तो उसकी मंजिल तो भटकी पड़ी है। देख, कित छोरा मजदूरी करे करता, आपां ले गया था जी। अर के देख, तू न्यू कहा करदी ना, उस घर तै मेरी अर्थी उठनी चाहिए, ल्या दी होगी उस्से घर में। परमात्मा, जमा मन की चाही होगी है। ठीक। मन्नै तो सोच्या भी कोनी था कि उस घर के बारणे मैं दूसरे भी देखूंगी। देख लिए ना, अर सरवण जिसा बेटा मिल्या सै, उसने दिखा दिए, ना तो म्हारे भाग में कित थे। ना, के करां, मैं, हे भगवान, म्हारी जिंदगी भी इस्से का लगा दे। ए बेटी, के ल्याई, चाह ल्याई? नहीं, सारी हाण चाह ना रहने दिया कर। आए, घणी चाह पी जा दिन में बेटी। एक होका चाह। ए बेटी, देख, किसे दिन तो इस घर में धक्के लागे थे, अर आज इतनी सेवा होण लाग रही इस घर में बैठ। इस लीली छतरी आले की माया का है ना, किसे ना बेरा लाग गया, कित तक के खेल खिला दे। पी लियो सा। बाबू, जमा सही कहे बात। ये भगवान की माया किसे नहीं बेरा। धरती में पड़े आदमी तो ऊपर ठा दे, अर ऊपर आसमान में चढ़े 2 मिनट में धरती में पटक दे बाबू। भाई, वो करम पटकै सै। आज बाबू का फेर तू पैंडा पकड़ लिया के? पैंडा छोड़ेगा के ना? अरे इसे आई के लेणा, लिकड़ जा भाई यार। अरे, इब तो वो छोरा तन्नै हर साल 72,000 रुपये दे सै। हमने ले लेने दे सुख का सांस। अरे, हमने बेच के भी सुख का सांस कोनी लेण दे के? माँ, मैं स्वार्थ में कोनी आया आज। मैं तो मोह माया सब मैं त्याग के आया हूँ, सच्चा मन तै थारे धोरै। अरे बाबू। तेरे मुंह तै अर मोह माया त्याग दे तू। भाई, जिसने अपने माँ बाप का मोल ला रखा हो ना, वो कदे भी मोह माया ना त्याग सकता। ले बेटी। बाबू, मेरा विश्वास कर। इब के चाहिए है, इब के लेणा है? मेरे हर जगह तै ठोकर लाग ली। जिस लुगाई खातर थाम घर तै मन्नै काढे, वो है धोखा दे के छोड़ के चली गई। किमे कोनी रहा मेरे धोरै। बाबू, मन्नै माफ कर दो। चाल। ले। मेरे गेल चाल बाबू। भाई। मैं मजदूरी कर करके खुआऊंगा, तांगले गेरूंगा, दिहाड़ी करूंगा। ना, ना। मैंने बहुत बड़ी गलती करी है। देख, पारस पत्थर बरगे मेरे माँ बाप, जिस भी जगह पर जाऊं उड़े सोना होया करता। अर मन्नै आज अपने पायां पै आपे कुल्हाड़ी मार ली। बाबू, मन्नै माफ कर दो बाबू, चाल। ना, ना। बहुत बड़ी गलती हो रही है मेरे से। वो टेम पाछे जा लिया। इब धक्के खाण ताईं तेरे गैल कोनी जांदे हम। आज बुरे वक्त में तो माँ बाप बड़े याद आ गए। अरे, भरया भतीला घर छोड़या था, पांच किल्ले छोड़े थे, नोहरा भैंसां का भरया छोड़या था। अरे, 20 भैंस थी, तेरे माँ बापू ने डाट राखी थी, सब क्यांए नै खा के भी कोनी भरया के। अर फेर वह खा के तन्नै अपने माँ बाप का मोल ला लिया, इस तै कायर के होगा? अर भाई, बात सुन ले, देख, ये म्हारी जिंदगी का फैसला है ना, इसका हाथ में सै। भाई, यो सै हमारा बेटा। मैं जोड़ी करके मांगू मेरे माँ बाप को, भाई, घाल ले मेरे गेल। भाई, मैं कोनी घालूं, तन्नै इनकी घणी आत्मा दुखाई है, अर के भरोसा कर लूं भाई तेरे पे? अर पहली बात तो मैं घालूं कोनी, अर दूसरी बात इन पे पूछ ले भाई, अगर ये जानते हो। बाबू, चल। ना भाई। मतलब मेरा कौन था? मेरे दो पीसे की लुगाई बाबू, सट्टे खेला करदी, मैच खेला कर, सारे पीसे उसको उड़वाए बाबू। मन्नै नहीं बेरा था, मेरे गेल इतना बड़ा धोखा करेगी। हर बात मानी मन्नै उसकी, मन्नै माफ कर दो, बस एक मौका दे दो बाबू, बस एक मौका दे दो। ना, ना भाई, बाबू धोरै मौका कोन्या। बाबू का तो तन्नै इसा दिल तोड़ दिया। अरे, माँ बाप तै ना औलाद छोड़ी ना जाया करे, लेकिन जो उनके सतम हो ना, वो सब की नफरत करवा दिया करे। अर आज वा नफरत जो तन्नै करवाई थी, म्हारे भीतर में आग की जू बळण लाग रही सै। माँ, तू तो एक माँ है, समझा दे मेरे बापू नै, मैं नहीं रह सकता थारे बिना। पिंघळण की जरूरत ना सै, ठीक सै? यो पिंघळ्या था जिस दिन तेरे धक्के मारे थे, मन्नै पां पकड़ लिए थे इसके अर इसकी बहू के। मान्या था के? पाछली बात ना भूलै मत। मेरे वे दिन आगे आ रहे हैं, अरे जो धक्के मारे थे ना, वो मन्नै अपनी किस्मत के धक्के मारे थे, थारे धक्के कोनी मारे। इब इसका कोई कोनी। भाई, माँ बाबू ने तो मैं घालता कोनी। एक काम हो सके है, अगर तन्ने रहना हो ना, तो आड़े रह जा। भाई, किस मुंह तै रहूंगा मैं तेरे धोरे रे? तेरे भी कितनी भुंडी भुंडी सुणाई मन्ने। अरे देख ले। कितने कही तेरी। या इंसानियत है, या इंसानियत जिंदा। इंसानियत मरी कोनी सै, पर तेरे वर्गे दरिंदे हैं ना, उनके भीतर की इंसानियत मर रही है। बाकी जो गरीब सै अर इंसान की कीमत का बेरा है ना, वो इंसानियत कोनी मर रही उसका। ठीक है बाबू, मन्ने तो कर्मा तै मिले दे था। ठीक। भाई। मेरे माँ बाप थे, और अमित ने देख, पीछे देख, माँ बाप खरीद रही हो, देख, मैं कितना अभागा हूँ, मैं देख, कितना अभागा। भाई, जिसा बोएगा, उसा काटेगा, हैं? जब कांटे बोएगा ना, तो फिर फूलां की बाट देखे है के? कांटे होवेंगे बेटे।